काने मार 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 तोड़ मार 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 मार। गोर लागता नहीं है बाबा, हमारा लड़का हमारा भाई के बचा ली, बहुत मुसीबत में हम पड़ गए बनी। हम सब जानता नहीं, हम 2 दिन से रहनी है ना, यही से मैं गहकिया ता पागल हो गइल बा। हिंदी गाना बैठो बाबा, हमरा लड़का के हमरा भाई के बचा ली, ना तो बर्बाद हो जाई हम सब बाबा। जल्दी कोनो उपाय करी बाबा, बहुत हम चिंता में बानी बाबा। बाबा हो बाबा, हमरा भाई के बचा लिए बाबा, हमरा भाई के बचा ली। हाँ बताओ बच्चा, तोरा भाई के का भइल बा? ए बाबा, हमरा एक जगह जाए के बा, जल्दी करी ए बाबा। भाग सार, का जल्दी करी रे, गान मारे खतियाल बड़ो। ए बाबा, रात के उठ के धर धर मार मार ई कइले रहत, हम तो घबरा गनी ए बाबा। हम सब जानता नहीं, पहले से ध्यान देने रहता सत ई बीमारी ना होई। मैट्रिक पास होते तोहनी के मोबाइल धराए तरह सो, घबराए के कोनो बात नहीं खे, तोहनी के सही जगह पर आगल बड़ा सो। टावर बाबा सब ठीक कर दिहन, लेकिन हमारे को शर्त बा। ए बाबा, हमरा सारा शर्त मंजूर बा बाबा। बोल बालक, तोरा मंजूर बा कि ना? बाबा, हमरा सारा शर्त मंजूर बा ए बाबा, बस हमरा भाई के ठीक कर दिए बाबा, हमरा भाई के ठीक कर दिए। तो सुनो सो, एमे खर्चा पानी बा, पूजा लागी या पूजा चढ़ी। बाबा, सब पूजा चढ़ी आ जौन खर्चा लागी दियाई बाबा। तो सुनो सो, एमे 10-10 हजार रुपया लागी, 1.5 किलो ऐठा लागी। बारिश होते नहीं खे, ऐठा कहाँ से देवली बाबा की? तो हम सोचत हनी पैसा तक तो ठीक बा, लेकिन अभी घोंगा ऐठा हमरा से ना हुई। खा बाबा से कहो का हुई। बाबा, 10,000 रुपया आ 1.5 किलो ऐठा कहाँ से देमे बाबा, हम बहुत गरीब आदमी बानी, बारिश होते नहीं खे, कहम तो 1.5 किलो कोकरा दे सकत नहीं बाबा, गंगा जी से खोज के बाबा 1.5 किलो कोकरा दे सकत नहीं, हमरा भाई के ठीक कर दे बाबा। अच्छा 10,000 रुपया नहीं खे? बोल बालक, तुरंत 10,000 रुपया 1.5 किलो ऐठा दिया कि ना? बाबा, हम तो इनको से गरीब बानी बाबा, हमार वेशभूषा रुआ देख के नहीं लागत। हम रोज कमाइला, रोज खाइला, कहम तो रुआ के 250 ग्राम झिंगवा मरचा दे बाबा। झिंगा मरचा ई काहे होला रे? जा बाबा, गड़बड़ा गइल, हम झिंगवा मछली कहे के चाहत रहनी है, मरचा कहा गइल है बाबा। अरे साड़वा, ते रोज कमाल सा रोज खा लस, तो अपना भाई या बेटा के इतना महंगा महंगा मोबाइल कहाँ से देले बारे? हम 10,000 रुपया मांगते तो 10,000 हो दिया, ते झिंगा मछली देता रे, आई कोकड़ा देता। सब बात सही सही बोल, ऐसे कि सब हमारा मालूम बा कि सब मोबाइल में टावर हम ही डालीला, अते हमरे से छुपावत रे। जय हो टावर बाबा, रुआ तो अंतर्यामी बानी, रौड़े डालीला रौड़े निकालीला, अब रौड़ा से का छुपावे के बा बाबा? तब बोल, अपना भाई के मोबाइल कहाँ से दे ले हो? बाबा, अब तो हमरा से गलती हो गई, अब रौड़े कोने उपाय करी बाबा। ओम विचार भंडन दैट इज फैट फॉट इटिंग बने बॉडी डोंट स्ट्रैक ए दादा दाड़े सॉफ्टवेयर हाथ में दे सॉफ्टवेयर दे हाल से हाथ में के नारी बाबा नारी। बाप रे बाप भाई हमार टावर के हाथ ना गलत इस्तेमाल करता रे, ये लेके खून सुता रे, ये लेके के मैट्रिक पास ना कर दे। चल जल्दी आओ, कौन है? ना बताएम रे, ना बताएम, ये सब बताइबे, तेरा बताइबे रे, सारा इंटरनेट के डाटा क्या अकेले मजा मारता रे। जल्दी टावर बाबा के सामने आओ, हमें नाम है टावर बाबा, एक के बटन में हम तोरा के टावर से हटा देम। आ गई रे, हमारे नाम है इंस्टाग्राम, का कहता है रे टावर बाबा, वो घड़ी से तो हमार माथा सनका के रखले बड़े। रे सालवा रे, ते हमें टावर पर रह के पावर ले ले बड़े, हमरे के तेरे तो का करता रे? रोक तोरे को हम बताओ तनी, टावर बाबा का करता रहन? बोल सही सही, ये लेके के दे छोड़बे कि ना?
काय खून से तरे हम इंस्टाग्राम हई हमें करा के ना छोड़े ई खातो में देखेला सुततो में देखेला हगतो में देखेला हमें करा के ना छोड़े हमार गलती नहीं छे। अरे साहब तो तोर गलती नहीं के तो बोल के गलती बा। ई सब गलती गर्जीवन के बा। सुन ले ना मूर्ख और दे बड़का बड़का मोबाइल दे हट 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 सामने हट है ना धर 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 बाबा धर आगे घुसो चल सामने बैठ दे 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 बाप रे बाप अरे साले ये हाथ ना सेक्सी उल्टा पुल्टा वीडियो दिखाता रे हां ये हमारा टावर का हाथ गलत इस्तेमाल करता रे कौन है रे जिधर का कौन है बोल। हम फेसबुक है रे। अच्छा ते फेसबुक है हां बोलते ही लगे कतन से धले बड़े जब से एकर गार्जियन मोबाइल देले बा तब से बानी। देख लेला सालू रे बाबा मोबाइल ना किनत रही तो ये 2-3 दिन से खाना ना खात रहे समय से पढ़े ना जात रहे यही से मोबाइल किन देनी कि समय से खाई और पढ़े जाई बाबा। अच्छा ठीक बा अरे ये हाथना गांदा हाथा सेक्सी वीडियो ते कहां से ले बड़े और कहां से देखत रहते हैं बाबा ये धरती पर जितना प्राणी लोग बा वो लोग के हम पैसा दिला वीडियो डाले खातिर। इस चक्कर में लोग भौजाई मामी साली छोट छोट कपड़ा पहन के रील बनावेला लोग। तो रे सारा बा ते वीडियो में लाइक और व्यू कहां से आवता बाबा ये वीडियो लड़का लोग देखेला तो लाइक फॉलो करेला तब वीडियो बनावेला प्राणी लोग के पैसा दियाला बाबा। एमे हमार कोनो गलती नहीं। तो बोल के गलती बा बाबा ई सारा गलती मोबाइल या सिम के बा। ई ना रही तो हम कैसे चलती। अरे तो ये मोबाइल सिम कैसे चलेला एमे ई लोग रिचार्ज करेला लोग तबे चलेला। का हो एम रिचार्ज होला कितना का होला बाबा ये तो 28 दिन पर 239 रुपया मांगेला काहेला रिचार्ज करे खातिर 1.5 GB डाटा मिलेला। पहले के हमरा ऑनलाइन पढ़ाई पढ़े के बा अब न बुझाता कि कौन पढ़ाई पढ़े खातिर मांगता। बाबा ये समस्या से हमरा के मुक्ति दिलवाई। अच्छा सब ठीक हो जाई सब ठीक हो जाई। बाबा तनी हमरा भइयो के देखी। ले रे धर है सॉफ्टवेयर देखा ठेबा तारे धर है कहियो मत ले रे तो बड़ा अच्छा सुगंध मारता रे देखो हंस रे खबा हवा आराम से खूब आता तुरंत पीना शुरू कर दे चुप कौन है सामने तनी घूम है घूम कौन है रे बाबा हम यूट्यूब हई तब बोल लेके काय धले बड़े बाबा ई पढ़ाई करलन यूट्यूब से और मन ना लगेला तिनका कभी कभी मनोरंजन खातिर गीत सुन लेलन ई 2 दिन से देखले नहीं खे यही से एकदम बौराइल बा। अरे बचवा हम तो 2 दिन से टावरे बंद कर लेनी हो और 2 दिन टावर बंद कर लेना भइल तो निके हाथ में पागल हो गल बाड़ सो। अब बोला सो ये देखला से नुकसान फायदा का बा आ कितना गोरा का ग्रोसित कर ले बड़ा सो आ काहे धइले बड़ा सो बोला सा अपने मुंह से बाबा सामने आप और सामने आप रे फायदा ऐसे ही बाकी न्यूज समाचार ज्ञान के बात मिलेला। बाबा ये धरती पर जब से हमनी के आइल बानी सो जब से लड़का लोग के मैट्रिक इंटर बढ़िया से पास नहीं सो के दे। बाबा कतना जाना के हमनी के तो आँख खराब कर देनी सो बूढ़ से लेके सियान तक हर घर में फैलल बानी सो। बाबा हमरा भी ज्ञान के चीज बा कतना लोग हमरा के पढ़ के देख के अफसर बन गए लोग। आज से टावर चली कम से कम मोबाइल देखो सो
एमे गलत चीज भी बा आ बढ़िया भी चीज बा। आ एगो बात कहतनी, अपन देश छोड़ावे खातिर छोट बच्चा के मोबाइल देवल बंद करा लोग। अगर अपना घर में लड़का लड़की के मोबाइल देले बा लोग ऑनलाइन पढ़ाई करे खातिर, तो मोबाइल के चेक करा लोग कि पढ़ाई करता कि और कुछ करता। हाँ बाबा हाँ, अब गलती ना हुई। अब लड़का सब के मोबाइल देम सब तो चेक करेम सब, अपन देह छुड़ावेला छोट बच्चा के मोबाइल ना देम सब। टावर बाबा की जय हो।